हच वो फूलबाई? हाँ बहिनी, हवँव वो, आ ना, बइठ ना वो। का सब्जी खाए छो बहिनी? हमर घर तो जानथस वो, तोला कई बार बताए हँव कि मुर्गा बिना लइका मन भात नी खावय। ओखर पापा तको बिना मुर्गा मछरी के छुवय नहीं, बनाए ला पड़थे हमर घर। वही मुर्गा तो रांधे रहे हँव। एती आव संगवारी हो, एती आव। ए ह ना, रोज हमरेच घर पाथे फेंके आए बर, रोज फेंक देथे, ए बनाए हँव, ओ बनाए हँव, अमका ढमका, रोज मुर्गा मछरी खात हे रोज। इहाँ तू घर जाबे त सिलौटी में चटनी पिसाए थे मिर्चा के, ये हमी के सिखोथे संगवारी हो, देखत ह। चला एकर देखात हँव अगले वीडियो में तुमन ला, हैं? जावा अब, जावा। हाँ, कुछु कहत रहे का? मैं काला कुछु कहे हँव? वो सुन ना, का बोलथे ना, सोनबाई के बहू हेवय ना, जेखर दामिनी नाम हे, ओ दिन हमन बइठे ल गए रहेन। हाँ, हाँ। तेन तोला का का कहत रहिस वो? का कहत रहिस वो? तोला एला चोरा लेथे, ओला चोरा लेथे, काकी देख के सामान मन ला रख दे, अइसे कहत रहिस मोला। हाँ, हाँ। अपने तो होही चोट्टी, हमला चोट्टी कहत हे बढ़िया। हम ओकर घर में कब गए चोराए, त हमको चोट्टी कहत रहिस हवय। दुनिया भर के चोट्टाईगिरी तोइच ला जानथे, अइसे कहिथे। हाँ, हाँ। वो मोला कहत रहिस हे। चल, तो ओकर जाके लड़िहँव मैं, मोका बहुत लड़ाई करे के इज्जत रखथे का? कतका चोट्टी, ओकर घर का कतका चोट्टी चाची, काकी देला आथे त ले जथे, दोला आथे त ले जथे। अइसे अइसे तहूँ कहत रहिस भाई, चार दिन नी होए ओला आए सिरगिट्टी ले। का लगथे सिरगिट्टी के मन चोट्टी हे काय ना वो? हाँ, महूँ के लगथे वो, वही ह चोट्टी होही, अउ हमन ला चोरही कहिथे, हम कब चोराएन का चीज ला? हमन कभू लाई लिगरी ला चोरी नइ जान दादा। त जबरदस्ती हमका चोरही कहिथे। चल तो ओकर लड़िहँव, पाहँव त बने कस लड़िहँव। चाही ना त ओकर घर जाहँव, अभी जात हँव मैं लड़िहँव, अउ कही त तोरे नाम हँव। मैं ह नोहँव बहिनी, मैं काबर अइसने ओखर लड़वाहूँ? जानथस हमर घर पापा ह ओखर कतका चिल्लाथे, लाई लिगरी झन कर कहिके। कभू लाई लिगरी नइ जानेन बहिनी, इतकी बड़ ले एतका बड़ हो गेन, कभू ककरो चारी चोरी नइ जानेन। अउ देख तोला सही चीज ला बतात हँव, लाई लिगरी थोड़ी ने बहिनी ओहा। अरे त महूँ नइ जानत रहेंव वो, त मोका कहिथस जबरदस्ती, मैं तो ओकर घर गएच नइ हँव एको दिन, त मैं कइसे कहि दँव? बहिनी, ओ दिन गए रहे होबे, तेने ल कहिस होही, त हमन थोड़ी जानत हन, लेकिन दइसे दइसे कहत रहिस, तेने बस ल तोला बताए हँव, ओला लाई लिगरी थोड़ी कहिथे, अतकी बड़ ले अतका बड़ हो गेन हमन। कब चोरा के लाए हँव बहिनी, चल तो बता। मैं जावत हँव, घर म कुछु काहीं बूता पड़े हेवय ना, कुछु काम रहिथे, रास्ता ल जात हँव त तोर घर पड़ी के आ गे हँव, ले जात हँव। ले जाबो कर जल्दी तैं। इहाँ बड़ा मुर्गा खाए, मुर्गा खाए कहिके रोज करत। कहाँ जात हस बेटी? ए दे पानी जात हँव काकी। हाँ, तोर बारे में फूलबाई ह कतका का का कहत रहिस हे, ओखर कस कोनो बहू नइ हे, अइसे कहत रहिस हे। हाँ, अउ का का कहत रहिस हे? अउ तोर बारे में पूरा मोहल्ला म चुगली करके बइठे हेवय बेटी। हाँ। जेती जाहूँ तेती सुनत हवँ, अइसे हेवय उहाँ के बहू ह, सोनबाई के बहू ह, अइसे हेवय। अइसे अइसे कहत रहिस हे। मैं सोचेंव ददा, नवा बहू आहे, अभी ले अतकन चरित्तर करत हे ओखर। फालतू म तोरे बदनाम होवत हे धन नहीं एती एती। हाँ। हाँ। रुकबे ना चाची, मैं जाके ओला बताहूँ। हाँ, लेवा ठीक हे ना, मैं जावत हँव, तुम्हर कका देखत होही मोला। हाँ, ले। का हो? कइसे हो? काकी ला त का का कहे तोर बारे म? मैं कहाँ कुछु कहे हँव? त फोकट मोला काकी बोलत रहिस हे? मैं का जानव, का का कहत रहिस तेला? जबरदस्ती मोला। मोला बोलिस हे तभी तो मैं तोला बोलेंव। का बोलिस तोला, बता तो मोला। चोट्टी कहत रहिस त मोला, मैं चारी चोट्टी कहत हँव का पारा मोहल्ला म? तहूँ तो मोर बारे म कहत रहे वो। तब तो मैं खुद तोला कुछु नइ कहे हँव। मैं तोला का कहे हँव? जब हम चरित्तर मोर बारे म तो बोलत रहे, तो कहिस होही, जबरदस्ती त मोला फंसात हस का हो? मैं तोला कुछु नइ बोले तेन। देख दामिनी, आज के बाद तैं मोर बारे म कुछु झन बोलबे, हैं? तहूँ मोर बारे म कुछु मत बोलबे। आज के बाद तैं कुछु बोले, तो सोच रख। तहूँ सोच लेबे। का कर लेबे वो? त तैं मोर का कर लेबे? मैं बताओं का तोर बारे म? मैं बताओं? बहुत बोलथस, का कर लेबे? ले तो बता, ले ना बता। ले बताओं तोला मैं, हाँ? ले ना, का बताबे? मैं बताओं तोला, ले तो। बहुत है, ले तो, ले तो, बता तो, ले तो। ले ना, ले तो।